एगे अब हम यहाँ एक मिनट न रहबू रे बाप। काहे, का होलो? काहे यहाँ आइलिए कि दर्द पीरा तनी होल हेतै, ठंडा में हमरा आराम होबा तनी, लइका के तू देखबे कर में, लेकिन यहाँ तो सब देख के हमरा मुंह फुला रहल त लइका के देखते ही के देख के मुंह फुलावी थे? तोरे पुतोहिया आओ के देख के त मुंह फुलावे दही, ओहो नैहर जाए ना तो ओकर भौजाई से मुंह फुलावित रहे ओकरा देख के, त उ देख ले आवी थे कि भौजाई हमर नैहर मुंह फुलैले, त ओहो यहाँ के ननद के देख के उ मुंह ना देख के फुलावित है। मुंह फुला रहल थुन हे, उ फुला के अलन है त फुलवा रहल है। हमरा ई सब ना पसंद पड़। त ओकरा फुलावे उलावे से कुछ होवे के बात ना है, फुलावे दही। यहाँ 2 दिन 4 दिन लगी हम आइली है, लड़ाई करला उनखा से आइली है जे गिलास देख देख के हमरा पटा के रहलन है, हमरा देख के बेलना पटका हतन, लइकमन के तनी ना कलहू मारलन है, आजहू मारलन, बता। अरे त उ खोजा है अकेले रहल एक छितर से। अकेले रहल चाहत तो अब रख उनके भाई, हम अपन चल जेबो, ए मने समझ त मने से गुनाह से नैहर छोड़ दे में? तो छूट ना जेता, वो ऐसन ऐसन भाव जाए रहत ना नैहर छूटबे ना करत। हाँ, ओकरे कहे से ओकर मुंह फुलावे से कुछ हाथी होवे के बात है। लगी तन की बाप रे बाप, एक बोली तनी नीमन से बोलता ना, जर लानी तो जैना से एगो लाती रख लू, जैना से मुंह कैले हथु। अरे उ तो चाहा है कि ननद ना आवे। हाँ, तो चाहा तू तो ना आएबो। ना कहे आमे, ओकरा कहे से ना आमे त तो आउ ओकरा बढ़िया हो जेतई। तू ही तो फुलाइले आही सब हम कुछ देख कहे ना करके। फुलैले रहबै? ना, मथवा पर तू ही कर रही है, जे कहा तू जे करी था ही तो अपन मथवा पर चढ़ा रहल थू, तो हमरो जरूर वैसे ही उ कर रहलन है। त करे दही ना, उ तो चाहे एक बार तो कहली कि उ चाहे कि एक छीतर से हम खाली रही, बनावी खाई, बस उतने भर। छितर रहा तुम तो, बाप रे बाप, कि एको बोली तनी देखी थी आई मर्दानों से उनका देख रही है कि एकदम मुंह ऐसे से फुला के। जरा बताओ तो, भाई वो कहते ही ना कि बहनिया के ऐसे से लहे ड्रामा करवाइले है। भाईबा कौची का? भाईबा ओकरा जरे रही थी तो भाईबा के ना पता है कि उ कैसन है? 4 साल 5 साल बियाह कर हो गेल, ओकरा पता ना है कि हमर औरत कैसन है? बाप रे, एकदम अंत कैले हथु कि भोर ही से उठा हथु और लगा कि कौन जातरा इनका देख के हमरा बिगाड़ जा है रे बाप, ऐसे कैले रहा हथु। अरे 100 के जवाब एक ही है कि उ चाहे कि हमरा ही कोई ना आवे। तो नहीं है।